संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तोहर मामा ल हो गे सर्दी, रेटहू हो गे हवय ना। अउ हमन अब तैयार हो गए फाइनली, हमर बैग भी पैक हो गए हवय। अब निकलने वाला हन, कहाँ जाना? साजन चले ससुराल। साजन, मेरे साजन चले ससुराल। तो चलो अब चलथन है ना, रास्ता में फिर मिलबो आप मन से। संगवारी हो, फाइनली हमन ह कोरबा पहुंच गे हन अउ अभी जाकर थोड़ा से मुंह काला थोड़ा सा कुछ नहीं लगा, ऐसे हम, कुछ कहेगा? कुछ कहेगा? देखो मैदान में क्रिकेट चलत हे, सब खेलत हे। संगवारी हो, अभी हमन ह चौपाटी में बैठे हन दोनों झन, है ना, मेरा अउ मतलब छोटी मन इहाँ जात हन त ओखर लइका बर कुछ खाए पिए के लेके देथन कहिके, त बैठे हन अभी अउ पैक करवात हन, ओखर बाद फिर निकलबो छोटी मन घर। तो देख सकत हो अपन कोरबा के चौपाटी। अभी भीड़ भाड़ अभी नहीं बढ़े संगवारी हो, थोड़ा देर बाद बहुत भीड़ हो, फुल हो जगह एकदम पैक। मेला भराए तइसना कुछ पिच कुछ पिच हो जाए। तो चलो बाद में संगवारी हो, मैं आ गया हूँ, बहुत टाइम हो गया है आए है ना। अउ एती बर हमन ह अभी सोए हवन मैं अउ टुक्कू दोनों के दोनों। ये मोला ना लाडो कहिथे, अम्मा लाडो कहिथे ना, त अम्मा के सुन सुन के एखर मम्मी ह, एखर मम्मी हो लाडो लाडो कहवा डरे पूरा। मैं कौन हूँ बेटा? मैं कौन हूँ? बता ना कौन हूँ तो? लाडो, लाडो। हाँ, लाडो, लाडो। दीदी, दीदी। दीदी? दीदी नहीं है घर में। मम्मा हूँ मैं। नहीं, मम्मा ही दीदी। लाडो मम्मा। मम्मा। ले बाय बोल दे तो, बाय बोल दे तो, बाय बोल दे तो। बाय मम्मा। बाय बाय मम्मा। नहीं, मम्मा, मम्मा। हैं? तो बाय दो। बाय दो। देखा, बाय। अरे बाप रे, देखो, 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 डुग्गू कैसे मारता है, देखो सब। दादा, सब हंसेंगे तेरे ऊपर, हंसेंगे, बोलेंगे बैड है, बोलेंगे। चलो, बाद में मिलथन आप मन से। A, A, B, C, D, E, F, G, H, H, I, J, K, L, M, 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 N, O, P, Q, Q, बोल Q, R, S, T, U, V, W, नहीं बोल सकता। X, Y, Z। Good. और वन टू आता है? वन टू नहीं आता, नहीं आता। One, two, three, four, five, six, seven, eight. एती बर देखो, चार्ट पेपर लगे हवय, लेकिन ये गधा बच्चा नहीं पढ़े। देखो। डुग्गू, बोल तो डुग्गू। संगवारी हो, हमन आ गे हन अपन घर, अम्मा मन घर। अउ एती बर सब सामान ला देखा, सब सामान ला एक कमरा में ले आए हन हमन ह, एक कमरा खाली हो गे, कूलर अउ अलमारी वगैरह मन, बेड वेड मन, है ना। एती बर पोताई चलत हे, सीट ला पहिली पोतत हे। आगे हे सीट ह, ओकर बाद फिर दीवार मन ला पोतही। ठीक, तो चलो पोत लेथन, ओकर बाद फिर कलर में पूरा छिटक छिटक। चलो, जय जोहार छत्तीसगढ़। जय जोहार छत्तीसगढ़ कहत हे गा। तभी संदीप पोतत हे ये छज्जा में, ये में। ओकर बाद फिर मिलथन आप मन से, एती डुग्गू मन के मोबाइल चलत हे। संगवारी हो, ए वाले रूम में फाइनली ये दे पोता गे अउ एहू मन ला पोते हन, मस्त दिखत हे। अब देखा, हाँ ना, अब एती बार देखत हे, एकर महतारी बैठे अउ बेटा पोंछत हे। हाँ, पोंछ, मस्त पोंछ, अच्छा से पोंछ। अपने जतका बड़ कपड़ा भी धर के आहे मैं। हाँ, पोंछ बेटा, पोंछ। त कांचत हस कि पोंछत हस? हैं? का करत हस? पोंछत हस? हाँ, ठीक, ठीक, ठीक। एती अम्मा पोछत हेवय लगड़ लगड़ के बूज मा सब चूना, एला पोते रहे ना सीट ला, त चूना पूरा छिटके रहिसे, ओखरे पूरा उपक गे रहिसे, त पोछत हे, हाँ, एती बर बचे हे, उधर पोछना हे, हमन ला पोछना हे, ये सब तो बाहर जाएगा। अभी दीवान ला भी साफ करे से फिर एमा सामान भराही, पूरा अभी देखत हे, ए पर कुढ़ाए हे सामान, ए पर ए रूम ह बचे हे, रूम ह कल जाही, देखत हे, पूरा सामान। हमर एनिवर्सरी होही, एनिवर्सरी बर पोतत हन हमन। गू के छट्ठी होही, छोटी के शादी होही, हमर एनिवर्सरी होही। मस्त पोता गे। दिखत, ओमे ना पानी के कारण उसमें सीट सीट नहीं दिखत, तो सुखाही तो अच्छा आ जाही। चलो, बाद में मिलथन अब आप मन से। कैसे माता राम? अजगर है वो, अजगर। हाँ। मितान जीजा कैसे? संगवारी हो, सुबह के राम राम है ना, अउ 9 बज के 20 मिनट हो गए हवय। अउ एती बर हमन ह सब सामान मन ला निकालत हन, एती किचन के सब ला निकाल दिए हन। अउ पानी अउ गिरत हे संगवारी हो आज। अभी ये मन ह फ्रिज अउ कूलर ह बचे हवय, है ना, बेड हवय, बेड ला तो रहन देबो, नहीं निकालन ओला, है ना, ओला निकालबो, सब ला निकाल के फेर कुढ़ो दे बर्तन भांड़े मन ला, है ना, हमला सब ला फिर जमाए ला पड़ही। अउ ना पानी गिरत हे। अउ मोर अम्मा सब कपड़ा सुबह ना धो के पूरा सुखो दे हवय, कल के गंदा रहिस तेन मन ला। अउ पानी गिरत हवय, अब देखो का होथे। चलो बाद में मिलथन आप मन से हमन ह। अउ नल चलत हे, का चलत हे ना? चलत हे वो। संगवारी हो, अभी हमन देखत हन, हल्का हल्का बारिश होत हवय, थोड़ा थोड़ा नहीं के बराबर, है ना। फिर भी मैं हा एती बर छत्ता ले ली हूँ अउ स्वेटर पहनी हवय। छत्ता लेके हमन गिंदरत हन, है ना? अम्मा दुकान में है। हाँ, अम्मा दुकान गए, खाई मंगवा ले। अम्मा, टिप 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 ले। टिप टिप कहत हे, चिप्स ले आना कहत हे। तो चलो, बाद में मिलथन। हमार मोहल्ला। अब ए आगे हमर घर सबसे फर्स्ट वाले हैं। सब कपड़ा ल देखत कैसे दे सुखो हे अम्मा पूरा। पानी गिरत हे, सुखो, बस सुखो हे। कच्चा हे ते मऊ कच्चा हो जाई सके के। तो ठंडा नहीं लगत हे? लगत हे, हल्का हल्का लगत हे, इतना ज्यादा ठंडा नहीं लगत हे। तो चलो अब चलथन अंदर, अपन काम धाम में लग जाथन। ओकर बाद फिर मिलबो बाद में आप मन से। संगवारी हो, एती बर अम्मा भगवान रहिसे ओमेर, त अम्मा नहा डले सुबह ले, त वो सब सामान ल भगवान मेर के हटात हे, पूजा उजा कर डरिस बिचारी, फूल उल पूरा चढ़ा डरे रहिसे हवय, है ना। मंदार फूल केतका सुंदर होथे, अउ मंदार ह एकदम डोरू रहिसे हवय, अउ फिर ना धीरे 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 करके पूरा ह खिलत गिस ना, अउ चाय बिस्किट खात हे। अब पूरा ओहू में ला सब साफ करत हे, ओकर बाद फिर ऊपर ला पोतबो, ऊपर ला पोते के बाद फिर एमा गुलाबी में नीचे ला पोतबो। फ्रिज ला मत निकाल कहत तो कोई में रख देवा कहत, कूलर ला निकाल देन ओती बर बाहर में हे, अउ फ्रिज एही में रखाए रहे। फ्रिज और बेड दोनों नहीं निकलेगा। अउ एहू नहीं निकाल देला से ले, गैस वैस तोप के रख देबो। लिपबो नहीं हो मिलो। तो लिपबे त काबा वो कहा करते हैं। तो चलो हम चाय पियत हूँ, मैं दोबारा चाय पियत हूँ मैं। तो चाय, हाँ, सुबह के एक पैक पी डले हूँ। तो पियत हूँ, तो चलो पी लेथन, ओकर बाद फिर मिलथन। और डुग्गू सुते कूलर चालू करके बकायदा हे, देखा कूलर चलत ओकर, और पानी भी गिरत हे ना, तब बोले मोर भाई वो नहीं सुते बिना। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, अभी मैं हा अम्मा गोभी भाजी लिस हवय, ताजा ताजा मस्त आ रिस त, है ना। मुरई भाजी भी लिस हवय, तो हमर मुरई भाजी का गोभी भाजी लिस। ये ज्यादा भी खाथे तो पता नहीं, तो एती बर गोभी भाजी लिस, तो ओला मैं हा काटत हव पतला पतला, और भात बन गए हवय, और सब्जी बनाई, ओकर बाद फिर हमन हा एक बार ला लिपबो पोतबो, ओकर रामायण चालू होथे फिर। सुबह सुबह से होइस बिहान तो धरिस बिहान। होइस बिहान तो धरिस बिहान तो। के अंदर तो बहुत बड़ा मेला लगा हुआ है। काट लेबो और फिर अम्मा बनाही ला। हाँ, नहाया चलो। लिपबो पोतबो।